Hi. So today we'll be talking about the scene of jobs, uh, the scene of jobs globally. But first, we'll start from our own country. And meanwhile, I'll be doing my skincare. Although I'm not following any skincare routine, but I just thought, why not do something and keep on talking? Because again, it's a topic. Again, we can talk about why we are involving in digital talks instead of talking with each other um, in real time, and why have we switched on the virtual life so far. But first, let's talk about the job situation. याद है जब जॉब की उम्र शुरू हो गई थी, जैसे ही पढ़ाई ख़त्म होने लगी थी तो सुनाई देता था कि आपके पास एक्सपीरियंस नहीं है, आपके पास एक्सपीरियंस नहीं है और इस वजह से हम आपको रख नहीं सकते। और आस्ते आस्ते हम पहले ये चीज़ हमने सुनी, फिर हमने एब्जॉर्ब की और फिर हमने उसे अनएब्जॉर्ब करना शुरू किया। हमें बार बार कहा गया कि हमारे पास एक्सपीरियंस नहीं है। ज़ाहिरी बात है, हम माँ के पेट से कैसे एक्सपीरियंस ला सकते हैं, लेकिन ये कहने की हिम्मत कभी नहीं पड़ी। ये कहने की हिम्मत तब आई जब हमें हमारी दूसरी तीसरी जॉब मिली। तब तक हमने ये जुमला सुनते रहा और जब जॉब्स मिलती रहीं, अपनी मर्ज़ी की जॉब जब तक मिले तब तक जॉब स्विच करते रहे, एक जॉब से दूसरी, दूसरी से तीसरी, तीसरी से चौथी एंड सो ऑन। और बात करने में, लहजे में थोड़ा रॉब या फिर थोड़ा सा कॉन्फिडेंस आने लगा, तो फिर हम बातों को ओपनली कहने लगे। जो हम बहुत अरसे से कह नहीं पाते थे, हम वो ओपनली फिर कहने लगे। तो हमने बड़े लोगों को कहना शुरू किया कि जब हम जॉब की तलाश में निकलते थे तो हमें कहा जाता था कि आपके पास एक्सपीरियंस नहीं है। ज़ाहिर बात है, माँ के पेट से तो एक्सपीरियंस नहीं मिलेगा। जब तक आप देंगे नहीं एक्सपीरियंस, हाउ कैन वी गेट दैट। ठीक है, एक्सपीरियंस मिला लेकिन पसंद की जॉब नहीं मिली। पसंद की जॉब की ख्वाहिश रखते, उसके लिए ख्वाब देखते हमने इंतज़ार में काफ़ी सारे साल गुजार दिए। और फिर जब अब हम किसी जॉब की तलाश में निकलते हैं तो एक्सपीरियंस तो है, लेकिन कहा जाता है कि आपके पास एज नहीं है, आप एज लिमिट के बाहर हो चुके हैं। अब कोई बताए कि जब एज होती थी एक्सपीरियंस नहीं होता था। एक्सपीरियंस कोई बड़ी बात नहीं है, अगर आप थोड़ा बहुत ट्रेनिंग दे दें किसी को तो कोई भी काम एक ह्यूमन बीइंग के लिए इम्पॉसिबल नहीं है। क्यों हम इतना डिग्रीज़ पे डिपेंड करते हैं? दुनिया के बड़े से बड़े और बड़ी आलीशान किस्म के जो अजूबे हैं, जो दुनिया की बिल्डिंग्स हैं, वो किसी आर्किटेक्ट डिग्री के बेस पे, आर्किटेक्चर की डिग्री के बेस पे किसी आर्किटेक्ट ने नहीं बनाए। उसने सिर्फ अपने शौक़ और अपने एक्सपीरियंस के बेस पे बनाए हैं। उन्होंने एक्सपेरिमेंट्स किए और फिर करते करते वो अपने काम में माहिर हो गए। उनके पास डिग्री नहीं थी। हमारी जनरेशन डिग्री के इस भंवर में ऐसी फंस गई कि वहाँ से निकल नहीं सकी। काफ़ी अरसे तक डिग्री की सोच में, डिग्री करते करते वक्त गुज़रा, फिर बाकी का वक्त नौकरी की टेंशन में गुज़र गया। फिर जब नौकरियां शुरू करना स्टार्ट किया तो इस डिप्रेशन में गुज़रते गए कि पसंद की जॉब नहीं है, बहुत ही टॉक्सिक एनवायरनमेंट है, बहुत ही ट्रबलसम लाइफ है, मज़ा नहीं आ रहा है। और इफ़ आई टॉक अबाउट माई सेल्फ, मैंने
ایک جاب کی جس میں بلکہ بہت ساری جابس جو میری مرضی کی نہیں تھی، پسند کی بھی نہیں تھی. شروع تو کر لی کرنا، لیکن بعد میں سمجھتی گئی کہ اٹس ناٹ مائی کپ آف ٹی. لیکن یہ بات کیوں ہے کہ ہم اپنی جنریشن کو، اپنے سوسائٹی کے بچوں کو جابز میں اتنا الجھا دیتے ہیں کہ دے ریئلی ہیو ٹو ڈو جاب، چاہے ان کو پسند آ رہی ہو یا نہ آ رہی ہو. ایسا کیوں نہیں ہو سکتا ہے کہ جس انسان کو، جس بچے کو جیسی جاب پسند ہو اس کو وہ مل جائے؟ اس میں کوئی حرج تو نہیں ہے، مل تو سکتی ہے. کیوں نہیں؟ اگر کوئی ٹیکسٹائل آرٹس کرنا چاہ رہا ہے، اگر کوئی آرٹ اینڈ کرافٹ میں بہت دلچسپی رکھتا ہے، تو اس کو اس فیلڈ میں کیوں نہیں انوالو کر سکتے ہیں؟ اس کو ٹریننگ دی جائے، اس سے کام لیا جائے، اور پھر اس کا کام ایک مونیٹائزیشن کی طرف لے کر جایا جائے، تو یہ ہو سکتا ہے. کیوں نہیں؟ اگر آج ہم اے آئی یوز کر رہے ہیں، تو اے آئی یوز کرنے کے لیے ہمارے پاس ڈگری کی تو ضرورت نہیں ہے، ڈگری ہونے کی ضرورت نہیں ہے. تو پھر کیوں ہم اگر فائن آرٹسٹ کا جاب کرنا چاہتے ہیں یا ہم ٹیکسٹائل آرٹس میں جانا چاہتے ہیں، تو وائی آر وی آسکڈ فار دا ڈگری؟ ایک تو ڈگری نے لائف خراب کر دی ہے، دوسرا سوسائٹی کے سسٹم نے، جو کبھی کبھار نیپوٹزم پہ بھی چلتا ہے. جو آنسر مجھ جیسے انسان کو، اجنبی کو ملے گا کہ میرے پاس ڈگری نہیں ہے، لیکن یہ جو آنسر ہے اس شخص کے لیے نہیں ہوگا جس کی جان پہچان ہے اس آفس میں. اس نئے نیو کمر کو وداؤٹ ڈگری انوالو کر لیا جائے گا. تو I don't know what to say. Why are we so much regressive towards life and towards the system, towards everything? Because every economy starts from the emotional intelligence. ہم کتنا اچھے سے ایک کام کو ایگزیکیوٹ کر سکتے ہیں، کتنا اچھے سے ایک کام کو سمجھ سکتے ہیں یا اس میں مہارت حاصل کرنے کی طاقت رکھتے ہیں، یہ سب چیزیں ڈپینڈ کرتی ہیں. یہ سب چیزوں پہ ہماری اکانومی ڈپینڈ کرتی ہے. ہماری اکانومی صرف ڈگری پہ ڈپینڈ نہیں کرتی ہے. تو آئی تھنک وی شوڈ چینج دا سسٹم ناؤ. دا سسٹم مسٹ لرن کہ ڈگری کے بنا بھی ہم بچوں کو اسکل دے سکتے ہیں. جو ہمارے پرانی جنریشنز ہوتی تھیں، پچھلی جنریشنز، وہ 10th گریڈ کے بعد ایک ڈپلومہ کرتی تھی 1 سال کا انجینئرنگ میں یا کوئی بھی قسم کا ڈپلومہ، ٹیکنیکل ڈپلومہ، اور پھر اس کے بعد ان کو فیکٹریز میں، آفیسز میں جاب مل جاتی تھی. اور اس ڈپلومہ کے بیس پہ جو وہ جاب حاصل کرتے تھے، وہاں سے ان کا پروموشن ہوتے وہ اس ادارے کے ڈائریکٹر جنرل تک بن گئے. They were never asked for a PhD degree. They were never asked for an MPhil degree یا بیچلرس کیا ہے پرٹیکولر فیلڈ میں کیا ہے. اب پرٹیکولر فیلڈ میں آپ کا ماسٹرز ڈگری چاہیے، آپ کا PhD چاہیے. اگر PhD آپ کر کے لے آئے ہیں ڈگری، تو پھر کہیں گے آپ کا ایکسپیرینس کہاں ہے. تو ہم کہاں جائیں؟ یہ ایک انڈائریکٹ جوابات ہیں جو ینگ جنریشن کو کہتے ہیں کہ آپ کی ضرورت ہی نہیں ہے. جو بڑے لوگ ادارے میں کام کر رہے ہیں، جو بڑے بوڑھے لوگ کر رہے ہیں، وہ کافی ہیں. وہ ایک بڑا بوڑھا انسان، ہم 10. ہاں، تو اس ادارے کا وہ جو بڑا بوڑھا انسان ہے، اس کو 10 ٹاسک دینا پریفر کرے گا وہ ادارہ، بجائے اس کے کہ ایک ینگ، ایک فریش انڈیویجول کو ہائر کر لے ایک ٹاسک یا 2 ٹاسک پرفارم کرنے کے لیے. جو ایک جوان انسان یا ایک نیولی گریجویٹ انسان یا پھر تھوڑا بہت ایکسپیرینسڈ انسان جو مجھ جتنا ہے،
कर सकता है, अच्छे से कर सकता है, उसको नहीं रखेंगे, लेकिन वो अपने इदारे के उस बुज़ुर्ग एम्प्लॉय को ज़रूर 4 से 5 एक्स्ट्रा टास्क दे देंगे। अगेन फिर क्वेश्चन पे आऊँगी कि उन एम्प्लॉयज़ को भी ऐसे एक्स्ट्रा टास्क दे दिए जाएंगे जो एक नए इंडिविजुअल के फील्ड के साथ मैच होते हैं, जो नौकरी तलाश करने आया है, ये उम्मीद लेकर के उसको अपनी फील्ड का जॉब यहाँ पे मिल सकता है। वो जो उसकी अपनी फील्ड का जो जॉब है वो उसको नहीं दे रहे हैं, लेकिन वो जो पुराना एम्प्लॉय है या पुरानी एम्प्लॉय है उसको वो एक्स्ट्रा टास्क दे देंगे उस फील्ड का, लेकिन उस न्यू कमर को नहीं देंगे जो ये भी कह रहा है कि मैं सैलरी के लिए नहीं काम करना चाहता, मैं इसके लिए काम करना चाहता हूँ कि मेरा पैशन है ये फील्ड, मैं इस फील्ड में अपना करियर बनाना चाहता हूँ। तो उस इंसान तक को कंडेम कर लेते हैं कि जो ये भी कह रहा है कि मुझे सैलरी का इशू नहीं है, मुझे सैलरी का परवाह नहीं है, आई जस्ट वांट टू मेक अ करियर आउट ऑफ माय फेवरेट फील्ड। तो वो इंसान अपनी सोल के रिलीफ के लिए, सोल के सेटिस्फैक्शन के लिए निकलता है, और ये इतना बड़ा एक स्टेटमेंट आगे रखता है कि मुझे सैलरी की प्रॉब्लम नहीं है, मैं मैनेज कर लूँगा, बट आई रियली वांट टू मेक अ करियर। आई थिंक इससे आगे बोलने के लिए मेरे पास कुछ नहीं है। दिस होल सिनेरियो विच आई हैव कवर्ड इन मे बी रफली 15 मिनट्स, इसमें कवर हो चुका है सारा, ज़्यादा बात नहीं हो सकती है इस पर। बस अब अगर कुछ हो ही सकता है तो काम हो सकता है, लेकिन काम जिन्होंने करना है वो जो हैं वो लोग वो करें तो अच्छी बात है, अदरवाइज़ फिर हम जॉन एलिया साहब की शायरी पढ़ के ही अपना टाइम निकाल लेंगे। तो इसी के साथ फिर मिलते हैं किसी और टॉपिक पे डिस्कशन करते हुए। तब तक बाय बाय।